जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। टाइटल अउ थंबनेल ला देख के आप मन जान रहे हो कि आज कौन से टाइप के ब्लॉग होने वाला है, कैसे टाइप के। तो चलो संगवारी हो, आज के ब्लॉग ला शुरू करते हैं। पोला त्योहार के आप जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा बधाई हो, बहुत बहुत शुभकामनाएं। तो चलो फिर, अभी सुबह सुबह के टाइम हरे, नहा धो के आ गए हूँ किचन में। सबसे पहले मैं पी लेता हूँ चाय। कभी कभी पी लेता हूँ चाय, ज़्यादा पहले से बहुत कम हो गया, लेकिन पीता हूँ चाय, पी बिना मन तो नहीं माढ़त। तो संगवारी हो, आज का का बनने वाला है पकवान में, ओला भी दिखाऊँ आप मन ला। और पोला त्योहार यहाँ बहुत ही अच्छे से मनाथे, वैसे तो सब जगह मनाथे, मटकी फोड़ वगैरह होथे और बहुत सारा गेम होथे। तो जाहूँ मैं भी देखे बर करके सोचत हूँ, टाइम मिल जाही त। तो चलो फिर आज के ब्लॉग ला कंटिन्यू करथन। संगवारी हो, आज अमावस्या भी हरे, तो आप मन तो जानते हो हमारे यहाँ अमावस्या और पूर्णिमा के पितृदेव मन के लिए भोग लगथे। तो आज मैं बनाने वाला हूँ ये तले वाले भाटा। कौन कौन ला पसंद है कमेंट में बताओ, मैं मसाला भर के बनाऊँ भरवा। हाँ। और एक बात और बताऊँ, आप मन है ना हंसू बहुत। हमारे यहाँ ना सब कोई ना भाटा के ये जो पीछे वाले डंडे रहिथे ना, वो बहुत पसंद है। काकर काकर घर में इसने सब खाथे ते कमेंट में जरूर बताओ संगवारी हो। सब कोई पसंद है हमारे यहाँ एकदम। भाटा से ज़्यादा वो ज़्यादा टेस्टी लगथे, इसलिए डंडी है। ओकरे सेती ना एला ज़्यादा खाथे हमारे यहाँ। अच्छा भी लगथे, अलग से काट काट के डाल देथों मैं ना। काकर काकर घर में का का पकवान बनत हे कमेंट करके जरूर बताओ। और हमारे यहाँ तो खाने वाला नहीं है संगवारी हो, ठेठरी खुरमी बनाथन, लेकिन ना ज़्यादा नहीं बनान, काबर कि खाने वाला नहीं है। एकर सेती हमन मिठाई वगैरह सब नमकीन वगैरह मार्केट से ही खरीद लेथन। लेकिन आज पोला हरे तो बनाना तो बनथिस ना, तो आज बनाबो ठेठरी, पूड़ी, सेवई, अउ देखथन का का बन सकत हे। घुघरू भजे वगैरह भी बनाबो करके सोचत हूँ, का पता, देखत हूँ। ठीक। हमारे यहाँ मम्मी हा, मतलब मोर सासू माँ हा शुरू से वो ज़्यादा ठेठरी खुरमी खाए नहीं करके ना बनाए नहीं, ओकर सेती मैं मइके जाथों ना तो एक से एक मिठाई भेजवा देथे वो शुरू से। और ठीक भी करथे, काबर कि वहाँ भी कोई खाए नहीं ना। आजकल ठेठरी खुरमी ज़्यादा खाए के ये खत्म होथे, अब पूरा सब एक से एक सामान आ गए मार्केट में मिल जाथे, तो ज़्यादा ककरो घर अब बने भी नहीं पहली जैसे। नहीं तो पहली तो इतना बने, बाप रे, बहुत। बेटी मन भी जातिस तो धर धर के लेतिस, ओती बर ले आतिस ससुराल, तब वो धर धर के लातिस। लेकिन अब नहीं है वैसा ना, अब मिठाई वगैरह के जमाना आ गए है, तो हर कोई जाथे चंदानी में मिठाई वगैरह ले जाथे, तो ठेठरी खुरमी तो उतना ही नहीं है। तो चलो फिर ये सब ला मैं बना लेता हूँ, उसके बाद फिर मिलता हूँ आप मन से, है ना। और आज ना मैं ये वाले रुपया पहने हूँ संगवारी हो, का बोलथे पता नहीं मोला, मैं एला रुपया ही बोलता हूँ, लेकिन पता नहीं का बोलथे ता। आप मन बताओ कमेंट करके अगर जानत हो ता। और ये मन ना एक देखो लक्ष्मी मैया के चमकत हे, लक्ष्मी मैया के और गणेश भगवान के एमा फोटो बने हुए हैं और इधर श्री लिखा है। देखो ये सेल्फी कैमरा से शूट करत ना तो एकर से उल्टा दिखत होही, है ना। कमेंट में बताओ कैसे लगत हे। ठीक है, गोल्डन कलर के हरे, सिल्वर कलर में भी आथे, लेकिन ये गोल्डन कलर के हरे। ऐसी डार्क साड़ी में अच्छा लगथे, लाइट साड़ी में मैच हो जाथे गोल्डन गोल्डन। चलो ठीक है, फिर मिलता हूँ थोड़ी देर में। अरे वो आज अमावस्या हरे, त पितर देव मन ला भी भोग लगाथन पूजा पाठ करके। पापा पूजा पाठ करत हे, अब नंदी बइला के पूजा करबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड मॉर्निंग। कल मैं बोले रहेंव आप मन ला कि मैं पोला देखे बर जाहूँ, इसी यहाँ एकदम अच्छा से होथे, अच्छा मनाथे करके, लेकिन बारिश इतना ज़्यादा होइसे अउ टाइम भी नहीं रहिसे, थोड़ा बिजी शेड्यूल चलत अभी, तो ओखर सेती मैं नहीं जा पाएंव। लेकिन छोटी गे रिहिसे, बतात हे एक से एक बात, इतना अच्छा अच्छा होइसे कि चला छोटी बताबे, का का करे हस, कौन कौन सा गेम खेले हस? मैं दुए ठो बस म रहे हूँ। का का? कुर्सी दौड़ में रहे हूँ अउ ओमा खो में रहे हूँ। त कामा जीते हस? मैं खो में जीते हूँ। जीत गे, अतेक दिन बाद खेले त बोले। अगले साल अउ खेले हूँ तो का इनाम मिली? साड़ी दी साड़ी। हाँ, चल बढ़िया हे तोर तो एकदम। अच्छी छाप आ रही थी अब तो भैया। तीजा जाए के जरूरत नहीं है, तीजा के साड़ी तो मिल गे तोला। महूँ जाहूँ कि सोचे रहेंव, लेकिन ना वही तो पानी अब्बड़ गिरिस। शाम कन गिरिस ना, वो एक बार। कै बजे होइस तब? वो चालू हो गई 4 के बजे। 4 बजे तक? हाँ, 4 के बजे चालू होइस। 5, 5:30, 6, 7:45 के आए भैया मन घर। फेसबुक में डालथे ना, तो देखे रहेंव मैं पिछले साल के, तो सोचे रहेंव मैं बार जाहूँ कि, लेकिन नहीं जा पाएंव। लेडीज मन जीतिस नहीं, कई झन मन तो बहुत चार ठो मन जीतन। अउ जेन जीतिस ते सबला साड़ी, कौन दे? तीन ठो, चार ठो सब झन सवाल पूछा गिस हे। हाँ। अउ जेन जीतिस तेनो दिस। भाई, बढ़िया होइस। इतना मस्त, कई झन मन तो तीन तीन चार चार ठो गिफ्ट पाए। बढ़िया हे। मस्त, सब झन ला साड़ी मिल गे। हाँ। साड़ी के लालच में तो नहीं, लेकिन मस्त गेम वेम होथे, अउ अच्छा लगथे, पोला परब के बस सब कोई जाथे गा। नया नया तिजहारिन दीदी बहिनी मन सब आए रहिथे, बेटी मन ह त। सब खेली। मजा आ जाथे। अउ संगवारी अभी मैं बनात हूँ ढोकला। देखो चढ़ा डले हूँ। बनाथे अभी। संगवारी हो, हमन कुछ दिन पहले अभी रायपुर गए रहेन टाइल्स वगैरह देखे के लिए, मंदिर के लिए, तो ओखर थोड़ा से क्लिप रहिस हे, जेला मैं ऐड नहीं कर पाए रहे हूँ बाकी ब्लॉग मन में, तो आज ऐड करत हूँ, आप मन देखो, एंजॉय करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, गुड मॉर्निंग। अभी हमन जात हन रायपुर, अचानक काम पड़ गे हमन ला, अउ मंदिर के लिए कुछ कुछ सामान खरीदना है, अउ रास्ता में हमन ला मिलिस हे रास्ता में नहीं, अपन बेटी तीजा लाय ल गे रहे हैं। देखो, मतलब ना, रास्ता में, रोड में हमन रायपुर अभी जात हन, पहुंचे नहीं हन, तो डिवाइडर रोड में बच्चा मन ह मिट्ठू बेचत रहिस हे, तो हमन खरीद लेन करण मिट्ठू हरे करके। बहुत ही प्यारा मिट्ठू है, आप मन भी देखो। और बाबू की खुशी के ठिकाना नहीं है। बाबू और दादा के खुशी का ठिकाना। दादा और बाबू के बहुत मन रहिस, तो चल खरीद लेथन, गाड़ी खरीदे हैं, है ना? तो चलो संगवारी हो, रायपुर पहुंच के फिर मिलथन आप मन से। बहुत कुछ खरीदना है, आज शॉपिंग भी करना है मंदिर के लिए, तो अपन ब्लॉग में बने रहो। संगवारी हो, ये देखो रायपुर के बस स्टैंड बहुत बड़े हे। संगवारी हो, अभी हमन आहन नर्सरी में। देखो, एक से एक फूल के पेड़ हे, 100 पत्ती के पेड़ हे, जेन लेना चाहू ना, वो सब चीज मिल जाही रायपुर में। बहुत ही खूबसूरत खूबसूरत पेड़ हे, है ना बाबू? मम्मी, चलो। अच्छा दिख रहा है ना? संगवारी हो, फाइनली ढोकला बन के तैयार हो गए। देखो, राइट साइड में थोड़ा सा क्रैक हो गए, लेकिन बहुत ही अच्छा है, स्पॉन्जी है, देखो, है ना? और मैं एमा तड़का लगा दे हूँ मीठा पत्ती के, हरा मिर्ची के, और ये जो मिर्ची दिखत ना, ये कश्मीरी मिर्ची हरे, तीखा वाला नो है। और थोड़ा से धनिया पत्ती से गार्निश कर दें, बहुत सुंदर दिखथे और खाए में भी बहुत अच्छा लगथे। तो चलो फिर एला कट कर लेथन, खा पी लेथन हमन। ठीक है संगवारी हो, संगवारी हो, सब झन ला ढोकला दे भी डले हूँ, मैं भी खा डले हूँ। तो बस आज के वीडियो ला रखथन यहीं तक, नहीं तो ज़्यादा लंबा हो जाही। और मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय, टेक केयर, जय जोहार, जय छत्तीसगढ़।